प्रकृत्यै नमः विकृत्यै नमः विद्यायै नमः सर्वभूतहितप्रदायै नमः श्रद्धायै नमः विभूत्यै नमः धन्यायै नमः हिरण्यायै नमः लक्ष्म्यै नमः नित्यपुष्टायै नमः विभावर्यै नमः आदित्यै नमः दित्यै नमः अनघायै नमः हरिसंहायै नमः अशोकायै नमः अमृतायै नमः दीप्तायै नमः लोकशोकविनाशिन्यै नमः धरानिलयायै नमः रमायै नमः पद्यमालाधरायै नमः देव्यै नमः पद्मिन्यै नमः पद्मबन्दिन्यै नमः पुण्यगन्धायै नमः सुप्रसन्नायै नमः सुरभ्यै नमः परमात्मिकायै नमः वाचेय नमः पद्मालयायै नमः पद्मायै नमः सुचे नमः स्वाहायै नमः स्वधायै नमः सुधायै नमः आह्लादजनन्यै नमः पुष्टे नमः शिवायै नमः शिवकर्त्रे नमः सत्यै नमः विमलायै नमः विश्वजनन्यै नमः तुष्टये नमः दारिद्र्यनाशिन्यै नमः प्रीतिपुष्करिण्यै नमः कान्तायै नमः शुक्लमाल्याम्बरायै नमः दीप्तायै नमः वसुधायै नमः वसुधारिण्यै नमः कमलायै नमः कान्त्यै नमः कामाक्षियै नमः क्रोधसम्भवायै नमः अनुग्रहप्रदायै नमः बुद्ध्यै नमः श्रियै नमः भास्कर्यै नमः बिल्वनिलयायै नमः वरारोहायै नमः यशस्विनै नमः वसुन्धरायै नमः सदारङ्गायै नमः हरिण्यै नमः हेममालिन्यै नमः धनधान्यकरै नमः सिद्ध्यै नमः सैनसौम्यायै नमः करुणायै नमः लोकमात्रे नमः पद्मप्रियायै नमः पद्महस्तायै नमः पद्माक्षी नमः पद्मसुन्दर्यै नमः पद्मोद्भवायै नमः पद्ममुख्यै नमः पद्मनाभप्रियायै नमः सुखप्रदायै नमः नृपवेस्मततानन्दायै नमः वरलक्ष्म्यै नमः पशुप्रदायै नमः जम्भायै नमः हिरण्यप्राकारायै नमः समुद्रतनयायै नमः जयायै नमः मङ्गलादेव्यै नमः वक्षस्थलस्थितायै नमः विष्णुपत्न्यै नमः प्रसन्नाक्षै नमः प्रसादाभिमुख्यै नमः प्रभायै नमः चन्द्रवदनायै नमः चन्द्रायै नमः चन्द्रसहोदर्यै नमः चतुर्भुजायै नमः चन्द्ररूपायै नमः इन्दिरायै नमः इन्दुशीतलायै नमः नारायणायै नमः श्रितायै नमः दारिद्र्यध्वंसिन्यै नमः देव्यै नमः सर्वोत्पत्तवारिण्यै नमः नवदुर्गायै नमः महाकाल्यै नमः ब्रह्मविष्णुशिवात्मिकायै नमः त्रिकालज्ञानसम्पन्नायै नमः भुवनेश्वर्यै नमः विद्यायै नमः सर्वभूतहितप्रदायै नमः श्रद्धायै नमः विभूत्यै नमः धन्यायै नमः हिरण्यायै नमः लक्ष्म्यै नमः नित्यपुष्टायै नमः विभावर्यै नमः आदित्यै नमः दित्यै नमः अनघायै नमः हरिसंहायै नमः अशोकायै नमः अमृतायै नमः दीप्तायै नमः लोकशोकविनाशिन्यै नमः धरानिलयायै नमः रमायै नमः पद्यमालाधरायै नमः देव्यै नमः पद्मिन्यै नमः पद्मबन्दिन्यै नमः पुण्यगन्धायै नमः सुप्रसन्नायै नमः सुरभ्यै